आई के करा के देखा होता बेटवन के ऐसे कहां को आता वो वजह सब पैसे कहीं आई सब तो लड़की पहनबे कर सावन के दाना इसका बा सब तो उड़ारा कैसा लेके त तू उड़ा जा भाग जा दादा इसके कलू तो जाना तड़ू ना माई तो मार बोली माई तो हइले नहीं की आ कह देले भाई कि लफो जैसन घूमत रही है ठीक बा मां से सूट सलवार पहनम ना पहनम जेस। अरे चुप रहो। मैंने कहा है घर में ना रह देबू का घर में ना रहे आई का जी आई तो कहां गोई रहनी है मैंने तारा लाज लगता है कि बहन के मैट्रिक के परीक्षा हुए लेखनी क के एमबीबीएस बनियन एमबीबीएस दोनों बेरा मैंने बनावत या खियावत या आ तू सुता तड़ू बोला दिल वही तारा माई के हिसाब कर लियो हनो हम जानत रही कि ऐसा ने कुछ होई ना तो हमारे बाप भाई भी फोन जाई ना तो हमारा माई बाबू भी फोन जाई तावत ये तो का कहली वो देख लीनु कि के कारण में गलती है के कारण में नहीं खे उ तो हमार माईवा हिया हंसुआ कतनो टेढ़ रही नु तो अपने और खींची ठीक बा ठीक है बात पर बेटो कबर जी होई याद रखियो मारे से पहले 2 साल सोचियो ली ह जी कहतनी तारे तारे करवाए पर न तो पर ठीक है बा ठीक बा बनावत या तवन खा नइखे अगर निक लागत नु तो अपने से बनावो हां हां हम बनाई आ तो हम लोग बतावर बाबा तड़ी गिरले तू लेके उड़ जे भी लाई लगाओ तो भतारा ले लाई लगाओ तो काय भैया के भतार का कहत रहू कम बोली बुझाइले देखो तर के भतार कह दे अगर हमई हमरे भतार बनेगा तो तारे का टिकवैती जा तू ही जगह टिकवा के नहीं रहती जा ये तो ना बोलत आई हो मार दे भता उठ जाई जान जी हम सोचे एक भैया के दे बोल दे तू काहे ने को बोलत कुछ माई तो सही छोड़ के चले गईला माई रहता जैसे ना होगा नहीं माई तो तहन के सोना के लकड़ी पर लिया के जैती ना जा दे चुपचाप रहो एगो तोरा हम बात कहतनी ओकर माई के बोलेले बानी हम हर हिसाब कह देतनी जान लेनु यही से बोलेले बानी कहले बानी कि आई ना तारा लइकी दे दे इनके खदेर दे तू दूसर बिया नहीं मन में रारू से करी अरे पहले आ जेते उनकर मैयावा के ओकर बाद हम हिसाब करतनी जान लू खाई बना देलबे ई से हां बनैले मैं चल त दे हमरो को दू कवर खाए के चल आओ ओ घर के त कुफुत से नु साफ बुझातनु कि मिजा दिमाग एकदम खराब हो गइल बा हां बतावा हमर सयान बहिन बिया एकरा पढ़े लिखे के पढ़े साल मैट्रिक के परीक्षा हुए एको अक्षर ना पढ़ी त काई परीक्षा में लिखी आ काए का रिजल्ट आई हां एकरा के बनावत या खियावत या एकरा लाज लागत त न कियो हां नैहर में त भौजाई पे राज कइले बिया त एजु माने तू एथी सास उतरल बाड़ू के पतो उतरल बाड़ू ना घर बर करबू त कैसे तारा के की होई आवत इनकर माइनू त साफ कहम कि सुनी अगर रखे के बा त हई काम करिया नइखे रखे के ना काम करियन त अपन रास्ता देखस पर ढेर दिन हो गइला कहत नु कि हसुआ हमरे देने खींची त देखत नु कि कतना हसुआ टेढ़ बउए जी।